बाबूजी ई का गोदी में ई कहां से बाबूजी लॉटरी में ना पड़ल लियो एकदम बकल ले हवे का कबो कबो तोरा बुझाला कि बुद्धि ले भेंटे ना हो जानत रे ई हमके गंगिया माई देली हो सरकार साक्षात प्रकट होके कहली हो ये काका लो है तारा लड़की नहीं थे एकरा के अपन लड़की बना के रखी हो तो बहुत नीमन कैले हवा बाबूजी जे तू एकरा के अपना घरे ले ले बाबूजी आज से अब हम इनका दीदिया को ना बाबूजी आई हमारा भैया ना बाबूजी ससुराती ना ले ई हो कबो कबो पारा लेखा बात करेला पता न कहिया एकरा वकील से भेंट हो छोड़ ई पुलाल जा जो तनी बबलू को बोल दे असुर अपना भौजियों को बोल दी है लेकिन इतना न बोध है कि तू पौलो है कहां से बाबूजी अरे बबलू बेटा अरे ई कह के लड़की के भाग संजोग ठीक रहल कि एन टाइम पे हम मुझे पहुंच गई ना तो लड़की अब ले गंगा जी के गोद में खेलत रही राम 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 पता ना क्यों ना जाति की हिया हिंदू के हिया या मुसलमान के आ तू एकरा घरे उठा के ले गए बाबूजी अरे गधा कबो कबो तेहू बुझाला कि तू बैले हवे का एकदम अरे सब पर तुम तो एक रंग के होला ठीक कहता रे बाबूजी आज से एकर नाम गंगिया रही काहे एकरा के गंगिया माई तोरा के देले बाबूजी अभी यो हमरे जाए ना बाबूजी अब बाबूजी गंगिया दीदी के बियाह खूब धूमधाम से कर दिल दहेज खूब दिया जाए ना बाबूजी वाह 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 पानी के ठेकाने ना मगर के टेरा डला कोई घर में लड़की के पोते नहीं थे अब ही तिलक दहेज के तैयारी होखे लागो भला बताओ पराया के धन से घर भरेला कतनो रही तो अन करे न जामल कहाई जानो तो रानी आपन तो सब केहू अपन आवेला जब दूसरा के अपन आवे तब न ओकर के इंसान मानल जाई हमार साँच बतिया तक काटे था रहुए अपन आई अपन बनाई इता अपन नाम वाला धाधाई वही दिन बुझाई जो करे चलते खेत पधार आ घोड़ कुल बेचा जाई आ घोड़ के जूता ना टूट गई हमारो नाम भौजी का बाबा किसी से मुंह बनले बालो जब हमनी के करे के अपन बहिन मान लेनी जा तेकरा खातिर कुछ करे के पड़ल जाई पीछा ना हट जाई बुझलू आ तोहरो करे के अपन ननद बना के रखे के पड़ुए पता नहीं बुढ़ावा कहाँ से काट उठा के ले आई बा अच्छा कुछ दिन देख लेत बानी अगर हमारा कोख से कौन औलाद पैदा नहीं खेले तो ननद भौजाई के रिश्ता का होखेला सब बुझाई